जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाणा। 14 तारीख, 9वा महीना, 2024 साल, श्रावण मास, भजन समाप्त, भजन कार्यक्रम, एल्लाराम तांडा, मंडल बिचकुंदा, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि विठ्ठल महाराज, एल्लाराम तांडा, मंडल बिचकुंदा, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाणा। विठ्ठल महाराजेन सन्मान करेल। नामे प्रिया, ये नायक कारभारी, ये तांडेवाळेर आशीर्वादेती हम सेवेताणी ये भजनेन सादर कराचा। अन हमारे ये पोरी ग्रामेना अन आंगस आवतू, आंग घणे मोठे मोठे काळ आवचा, वो काळेन राम टाळेवाळो छा। बोला जय जगद्गुरु। जय जय राम कृष्ण हरी राम हरी रे। जय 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 राम कृष्ण हरी राम। राम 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 सीता राम रे। हे राम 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 सीता राम। लाल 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 सेवा लाल हरी रे। लाल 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 सेवा लाल। बोल, बोल, बोल। रामेर नामेती काळ कटाचा, राम नामेरो पवाडा अखंड वाचा कचा। हवा। भगवानेर नाम जरा। अखंड वाचणो, अखंड वाचणो। गुप्त रूपेर माय भगवान आवचा। जरा। पण केनी कळेवाळो छेनी, केनी कळेवाळो। मारो राव झारे मिथिला नगरी ना गोरा। मारो राव। मारो राव। मिथिला नगरी रो सुर रे ना। विश्वामित्र आयो अवधान। काई बोलो रे। मारो राजा रे। मिथिला नगरी रो कुण वेतो? विश्वामित्र, विश्व। देख महाराज, वो कत आयो अन अयोध्या गडे ना आयो दशरथ राजा कन। हाव रे भगवान। अन काई बोले लागो, काई? बोले लागो। हमारो नाथूराम जाधव भजनकारी 11 रुपया आपणे मेळेर माय दिनो, ओन आदिमा सुख स्थिती अनेक हाते द्या। और विचार। मारो राव झारा। धन्य धन्य दशरथ केना, तार पुत्र मेल मार कना। यज्ञ चालू रे। राजा दशरथ बोल रवो ना। नान नाव न बाळ मार कना। कुण बोलो रे। हनुमान केलागो, केलागो तार रामेना अन मार केलागो संरक्षणेन मेल, संरक्षणेन आज। अरे केलागो तार नानक्या नानक्या केलागो मार नानक्या नानक्या बाळ छ। अन म रामेन मेलून केवो जना विश्वामित्र रिसागो रिसा। विश्वामित्र रिसागो राजेना। तारो आगे ना ने रावना। काई बोलो रे। मारो। विश्वामित्र आज्ञा लगाड मेलो तो। वोर वास्ता रामेन बलान आयो। हावा, हा। जना काई केलागो? काई केछा? अरे केलागो मार नानक्या नानक्या बाळ छा। हावा। चिमणी चिमणी बाळे रे रमरे छा। बरोबर। अन म मेलेवाळो छेनी, मेलेवाळो। जना विश्वामित्र कच केलागो तू वळको कोनी रामेना। हावा। विष्णुर अवतार छा। बरोबर। लक्ष्मणेर केलागो शेषेर अवतार छा। हा, हा। केताणी रिसान चालो जना वशिष्ठ गुरु बला, वशिष्ठ गुरु बला। भारी पराक्रमे छ केना। विश्वामित्र छ रे घणो घात। कोनी माळा रे। घेण मनायो रवोना। मेलनोर लागो रे रामेना। चालो जा मारे। काई बोले लागो वशिष्ठना। गुरु आगे ना छेनी केरो राम। केणु लागो रे। ए राज केलागो। तार रामेन मेल केलागो मार लार। कोनी केलागो, रामेन मेले बिना जमेनी। अन वर्षन केलागो म आज्ञा करू छु। हावा। अन ऊ केलागो सुम राक्षस अताणी केलागो मार आज्ञा पार करस, आज्ञा पार। करस। जना वशिष्ठर आज्ञा वेगी केलागो रामेन मेलणू लागो, मेलणो। लागो। जना महाराज रामेना लक्ष्मणेना विश्वामित्र लार मेलच। आंग चालता चालता काई वच? हवा। चले जाओ रे वने माई रे ना। काई केरो रे विश्वामित्र वो ना। राक्षसे सिरे। काई केलागो राम जरेना। ताटका राकेशेस खाजाव सेना। काई बोला रे। विश्वामित्र चालतो चालतो रामेन काई कचा? हावा। रतेर माई सुमत प्रधान बसार मेलो। बरोबर। अरे कलागो, आंग ताटका वंच कलागो आपण ये। हावा। आणि डुंगरे माई जायर छेनी। बरोबर। जना हसताणीन राम केलागो। हा, हा। अरे कलागो, वो ताटिकार तो काई लगाड रोची कलागो, म काळ आय तो काळे नष्ट करियो, काळे नष्ट। जना अनु केता केता आंग जारे जको ताटिकान वास आवगे मनक्यार वास। की काळी रे माररी हवने मा। धाटी धाटी रे यारी ओर कना। राज घबरावे। राक्षस महाराज, हा। हनु केन बरोबरच। बरोबर। वोन वास आवगी। हा, हा। वास आवगी जना 2-2 कोस हात लांब वेते वरे। हा। एक आडे गटलावडी मोठ वेती। बरोबर। ऊ किकाळी मारती आई, किकाळी मारती। जना विश्वामित्र घणो बलाचार होतो, पण ऊ धुजे लागो। अरे के लागो, मार रक्षण करने ताणी मन खा जाय, मन। एक शस्त्र लगायो रे वोना। मार दीनो रे वो राक्षसेना। किकाळी रे। वो ताटिकान मार नाको। हावा। अन वो देख धंडे वेताणीन पड़गी। बरोबर। जना वो ती राम आंग चलेगो आंग। वो मिथिलेर माई डगरगे महाराज। हा। वो आज्ञा मंडप सजा मेलो विश्वामित्र अन से कई हजारों ऋषी बला मेलो। हावा। अन उंदा रात पड़गी जना। बरोबर। आज्ञा चालू कीदी, आज्ञा चालू। आगने मा ऋषी मुनीरेना। आज्ञा मंडप चालू वेगो जना। हाय राम रे। ओ राम रे। पेरस करे बजाना। तुम राक्षस आए सिलना। चलो चालो रे। वोते ती राम महाराज। हा बा। वो आज्ञा मंडपेर शिखरेप चढ़गो। बरोबर। वो रक्षण करे सारू। हा, हा। अन सुम राक्षस वेतो। हा बा। वो शीळ आणि हजारो राक्षस आता आणि मांस आणि हाडका। बरोबर। असे भाटा पर्वत वो आज्ञाम बगाते ते। हा, हा। जना राम ओपऱ्या हुबरगो। हा बा। अन लक्ष्मण एकड़ी हुबरगो। देख महाराज, अन आधी रातेर टाइमेना। बरोबर। अन राक्षस आसो आयो। हा, हा। तो शीळ भाटा पडे लाग, शीळ भाटा। तो भाटा पडण्या बरोबर राम वोते ती पाणी काई पडचा। हा बा। जो प्रमाण बाण छोडो, जे प्रमाण बाण। झाडे परेर पाखरू रे। झुपड झुपडे रे राखेस। दोई भाई रे। हरो राधा रे। राम कु करे जो लक्ष्मण करे, हे गो का? हा। राम कु करे जो लक्ष्मण करे, हा बाप। अन पाणीर धारो पडे जो बाणे पडे, बाणे। महाराज पहिला फर्स्ट वरो यज्ञ अन चालू कर नाको। अन विश्वामित्रेर आज्ञेती चालू वेगो। हा बा। वोते ती आबा मिथिलेर माई पत्र आवच उंदुना। अन वोते ती सीतार आज्ञा करे जो यज्ञ। हा, हमारो आते तो राम हमारो भाई रे, पंचवटी माई राम। ए सीता माता रसवने माया। सीता माता रच वने माय। हा, हा, हा। वल कल्या पेरा रे, वनवास करा रे। ए फळ फूल खावा रे, वन माई चाला रे। ए वनवासी वेगे तीना भाई। फळ फूल खावा रे पंचवटी माई रा। ए सबरी बाळा वही रे पूत तप करा रा। ए फळ लावा वन my माया। ए पंचवटी माई रा। सबरी ना मेरो रे, बाळा होई रे ना रे। तप मांड मेलो रे, पुरा ओजाळी मारे। ए सूरपणका याडी ओरी रे ना। पंचवटी माई रे। हा, हा। ए कुण कुण जा रे रे, फळ काढला रे रे। अन तप मांड मेलो रे, ब्रह्मदेव केरो रे। अरे भाई। ए काळो खडंग दिनो वने। पंचवटी माई रे। राम लक्ष्मण पंचवटीर माई वेते महाराज। हवा, सीता बेटी वने माई। हवा, सीता बेटा गुंपारे माई, गुंपारे। लक्ष्मण दनरोज फळ काढेन जावा। हवा। पण वोज पंचवटीर माई। बरोबर। सूरपणकारो बाळा, सबरी बाळ तपेन बेटो जाळी रे माई, जाळी रे। जना घणो तप वेगो 10,000 वरस जना। हवा। वोन ब्रह्मदेव काळो खडंग दिनो, काळो खडंग। ब्रह्मदेवा वही रे, वस्त्र दिनो काई रे। अन उठो आयो वही रे, दुश्मन काई रे। ए शेष अवतार वने मारा। ए काळो खडग होई रे, आयो हो रे कनारे। अन सूरपणका केरी रे, मारो बेटा होई रे। ए काटा नाक्यो आछे आछे ले रा। देख महाराज, सबरी बाळ काई विचार करो? काई करो? अरे कलागो, मन ब्रह्मदेव कलागो आज काळो खडंग देवाळो छ। हवा। जना म कलागो आचे आचेन काटेवाळो, आचे आचेन काटे। जना उ खडग वस्तर महाराज काई किदो आतो आतो। हवा। एवढी शेष अवतार लक्ष्मण झाडेर फळ काढरो तो फळ। वो फळ काढरो जना, वो खडगच विचार किदो कलागो, ये दुश्मन कलागो अतरा दाड़ तप बेसताणीन। हवा। अन आचे आचेन मारू केरो छ। बरोबर। केताणीन वो खडग जको वो शेष अवतार डगर गो, शेष अवतार हाते मा। हो खडगा धीटो भाई रे, सवार किदो भाई रे। ए तीन टकड़ा भाई रे, हेगे वने माई रे। ए लोई धारा वाला का वो बोल, बोल, बोल। हा, समजना? अर्थ कोनी? वो काई किदो, शेष अवतार बगलेर माई हुबो तो। हवा। जना ऊ काळो खडक ओर हातेर माई चलेगो। बरोबर। जना ऊ वाचन दिटो ओर उपरिया। हवा। तो 12 कोसेन कलागो, म मारियो तो कलागो, 12 कोसेरो मनक्या मरन मार हाते मा, हाते मा। वो ब्रह्मदेव अन वन असो खडक दिनो जको ऊ बेटो बेटो तपेर माई म कलागो दुश्मनेन मारिन क्यो तो, जना ऊ शेष अवतार हाते म डगरगो। हवा। जना ऊ मोटे भाटाप चढन मारो। बरोबर। तो काई कम कोनी वेती, काळका बोरेर जाळी, काळा बोरेर जाळीर माई। बरोबर, बरोबर। सुरपणकारो बेटा अन सबरी बाळ तपेन बेटो तो। हवा। जको ऊ जाऊतोणा एक कटगो न आऊतोणा कटगो, जाऊतोणा कटगो। हा, हो तीन टकडा वई रे, हे भवाने माई रे। अन शेष अवतार रे, दिटली दो वई रे। कुणा मारो वाने रे मा। ए शेष अवतार वई रे, ढीलो ढीलो चाला रे। राम मारो भाई रे, उता गुंपा माई रे। सपनो आयो याडीने रा। ओ याडी होरी रे ना रे, आई रे धासना रे। ए कोण मारो मारो रे, बेटा मारा गोता रे। चारी वडी दीटी पावला, राम मारो भाई रे। बोल, बोल, बोल। देख, याडीन सपनो आयो। हाँ। बाळान कुणको मार नाके। अन याडीन सपनो आयो। 12 कोसेती धासन आई, 12 कोसेती। तो बाळार तीन टकडा हे मेले, लोईर धार चालरी। हाँ। जना महाराज ऊ काई किदी? काई कछ? येन कुण मारो केन चारी वडी दिटी, चारी वडी। चारी वडी देखते खमत मनक्यारी टांगे पडवेली, मनक्यार खोजेर। अन खोजेर माई चाली, खोजेर माई। ओ लक्ष्मण भाई रे, फळवने भाई रे। अन चलो धारो वई रे, भाटा पद सन रे। देख लीधी वो नर कायला। हा, हा। हा, हा, हो लक्ष्मण काई रे, देख लीधी वई रे। अन बगल रे माई रे, बाण भाता रे ला रे। ए मारे नाग मारे बाळ रे। बोल, बोल। आणि काई किदो? आणि ढिलो ढिलो चालन गो। अरे, कलागो मार हातेती हत्या वेगो। केतानी कलागो कुण मरगो केन ढिलो ढिलो चालन गो, ढिलो ढिलो चालन। अन जातानी वो रामेर गुंपारे कनेसी बेसगो। अन वो बगलेर माई जको कांकेर माई फळ फूल रा। बरोबर। अन वो जातानी गुंपा कन कोनी गो। अन वो सुरपणका दिटी वन, सुरपणका देख। अरे कलागो काई 12 न 12 24 वरस एक कलागो आत मार बेटा तपेन बेटो छ। कोई कोनी मारे, ईज मनक्या मारो, ईज मनक्या। जनावन केलाग। हा, हो सुरपणका वई रे, नातो थोडा काई रे। तारे मिया पति रे, छेनी दुनिया मारे। किदो विचार मने मारा। राम मारो भाई रे, भाई रे। लग्न जाय वरी, जेर पच करू। ए थर थर धुजारो मने। हा, हा, हा। हा। लक्ष्मण विचार किदो। हावा। तारो सरीको पति कलागो मन कना भेटा। हावा। अन कलागो म तोन करलू केन सुरपणका की। बरोबर। जना सुरपणकान क्यो। काई कच? अरे कलागो मार भिया कलागो गुंपार माई छ राम। हावा। ऊ आज्ञा चाय ओरो, आज्ञा चाय। ओर आज्ञा चाय केते कमत काई वेगो। बरोबर। और म अब कलागो आज्ञा लाऊं, आज्ञा। देख महाराज, वत काई कच? हावा। आ हो, माम मारो भाई रे, पंचवटी माई रे। सीतारस वने रे मारा। रामे कना जाना रे, आज्ञा मांगा वही रे। ए राम दिटो बोला रे, सुरपणका यही रे। ए ऋषी आगे नारो राम। जना सुरपणका वो रामे कन जावच। बरोबर। रामे कन जान वो लक्ष्मणेन करू केन आज्ञा मांगा, आज्ञा। आज्ञा मांगी जना राम जको पुटेप लगदस, पुटे प्रिया। वो ते रावणेर लंकान जातानी कळ लाग, कळ।